सदा मलूक सिंध धरतीअ जा ॿ मशहूर फ़नकार सरमन सिंधी ऐं फ़ौज़िया सूमरो। सिंध में अहिड़ो को बि नाहे जो हिननि खे न सुञाणंदो हुजे। ॿिन्ही जो साॻियो कलाम ॿुधण खां पोइ पंहिंजी राय ज़रूरु ॾींदा। पहिरीं प्ले करियूं था सरमन सिंधी खे, न बल्कि फ़ौज़िया सूमरो खे, छो जो लेडीज़ फर्स्ट। प्ले कयूं था रूहानी आवाज़ सरमन सिंधी के। रात बिरोई तो क्या पुकारम फटकी क्यों पर याद। रात बिरोई तो क्या पुकारम फटकी क्यों पर याद। शाद हुजिया बाप मिटड़ा कहाँ तो कर को सरमन सिंधी। हाणे तव्हां ॿुधाईंदा त हिन कलाम खे बहितरीन कंहिं ॻायो आहे। पंहिंजे पसंदीदा सिंगर जो नालो कमेंट कंदा।